बालकृष्ण के भक्ति में प्रस्तुति। लेने आई है लाल की अड़हुल बागे हे गे मालिन मैया के चढ़े बई। लेने आई है लाल की अड़हुल बागे हे गे मालिन मैया के चढ़े बई। मैया के चढ़े बई मालिन मैया के चढ़े बई। मैया के चढ़े बई के मालिन मैया के चढ़े बई। लेने आई है लाल की अड़हुल बागे हे गे मालिन मैया के चढ़े बई। लेने आई है लाल की अड़हुल बागे हे गे मालिन मैया के चढ़े बई। के चढ़े बई। लेने आई है लाल की चुनरिया गे हे गे मालिन मैया के चढ़े बई। स्टूडियो बहेरी। घी केर दियारा से आरती देखे बई। 56 प्रकार के जेवना चढ़े बई। जोरे जोरे नारियल लेने आई है गे हे गे मालिन मैया के चढ़े बई। जोरे जोरे लेने आई है गे हे गे मालिन मैया के चढ़े बई। मैया के चढ़े बई मालिन मैया के चढ़े बई। मैया के चढ़े बई के मालिन मैया के चढ़े बई। लेने आई है लाल की अड़हुल बागे हे गे मालिन मैया